तंद चवां तनवीर चवां, मां भालो बड़छी तीर चवां। हू लफ़्ज़नि जो भंडार बा, हू दोदे जीअं कंधार बा, हू धरती जी पगदार बा, हू आईंदे जो मैमार बा, हू बादल बणिजी गरजे थी, हू बिजली वांगे कड़के थी। ॾिस कायर कुत्ता पुछ वटींदे भौंके दूर भजन था पिया, अॼु केॾो हूत डिजन था पिया। तिन साम्हूं देस दुलारी आ, तिन साम्हूं मिट्टी भारी आ, हू दहशत गर्दी ॼाणनि था, हू वहशत गर्दी ॼाणनि था। ही थञ वतन जी अहिड़ी हुई जंहिं पीती ऐं जंग छेड़ी हुई, तूं थींदे आख़िर सोभारी, ॿुध धरती जियो कोहियारी। ही ठक ठक लांग बूटन जी, ही अचवञ आहे रबोटन जी, पर मुंहिंजो काल ॿुधो तोखे, पर मुंहिंजो काल ॾिठो तोखे। हिकु चाॿी वारो गुॾड़ो हो, हा जंहिंजो कंध झुकियल हुयो, हा जंहिंजो कंध लड़कियल हुयो। हू ॿूटे अखियूं वेठल हो, पर तुंहिंजा लफ़्ज़ हा तारीख़ी। तूं मुंहं ते सच चवण ॼाणी, तूं हक़ ते हक़ चवण ॼाणी। तूं झांसी जी का राणी आ, तूं देस जी नई कहाणी आ। ओ भेनर तुंहिंजो पंध सॼो आ हाणे मंज़िल ते पहुतो, बस हिम्मत सां तूं हलंदी रहे, बस ॾुख विसारे खिलंदी रहे। के चार विखूं बस दूर आहियूं, थक नाहे को न चूर आहियूं। तुंहिंजी विख ॾिसी मन चवंदो आ, तोखे सिंध जी मां तक़दीर चवां। तंद चवां तनवीर चवां, तंद चवां तनवीर चवां।